करी घमे घमे काम हमर जोर गइल चाम। अरे कहाँ जरल बाबू? करी घमे घमे काम हमर जोर गइल चाम। ले ले ऐता किरमिया गोराए वाला। सही दीवाना गोरी और गोरा के हमर जान ले बुका। अच्छा जब लियावे के भला तबे हम गोर तो के लोग के लगली। हाँ इससे पहले तो कबो ना कहत रहला कि हम गोर हई हम सुंदर हई। अरे तो ऐसन बटले बाड़ू तो कहे के कौन जरूरत बा? अच्छा अच्छा कि कंजूसी ना न करत तारा। अरे नहीं हो तोहर कसम। और सुना इतने कमी ना बा भाई हम बताओ तनी ना काहे के कंजूसी करत तारा। बोला बोला सुना बोला। ओजन घट गइल मोर बड़ा भइनी कमजोर। कौन बतौलस? ओजन घट गइल मोर बड़ा भइनी कमजोर। ले ले ऐता कोनो टानिक मोटाए वाला। मोटाए के फेरा में पड़ल हो और का तोहार वजन वैसे ही बढ़ गइल बा और मोटाए के कहतड़ू। अरे तो हमरे चली ना जाता देखो तारा ना गिर जाता ली। अरे तो उल्टे बतियावत हो। इतना मोटा गइल हो कि तोहरा से कैसे चल जाई। फैट बढ़ गइल बा तोहार कंट्रोल करा। सुना है बात